او نه تابع نه پیش آره و به چمراز میشه قایچی مایشه گرفتن امروز نا وینری اشتم نامی هن لاچی کستا یک دنا وینر شی رزل علی ما دنامی علی مهدی نام شی टिकट शम दनाम अली मेहदी बदर चीज़ें शम दनाम अली मेहदी बदर शुदा नाम शम अली मेहदी बरेज़ी कस्ता 125 2026 मॉडल बदर शुदा बस अली मेहदी खदस में जुबान गदा कि माँ ये गुब्बारे था ना मुन मज़बले शक गुब्बारे था कि बस मुन मोटरसाइकिल कम मिगरी पैसे शम मिगरी पैसे गुब्बारे रमज़गर शम मिगरी خود دیگه مون अली मेहदी ना دیگه लाला यानी वारंटी कार्ड तो खो यानी मरसी 4 2 खो याना खुदा कदम शने कना मुबारक शने دیگه खो بابیش نزدیک بیا نزدیک بس بلید استخدام کرد که 20 منیت